मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। अज्ज अस इक बारी फ्ही मन की बात आस्तै किट्ठे जुड़ा करने आं। द'ऊं दिन मगरा दिसंबर दा म्हीना बी शुरू होआ करदा ऐ ते दिसंबर औंदे गै मनोवैज्ञानिक तौर पर असेंगी नेहा गै लगदा ऐ जे चलो भाई, साल पूरा होई गेआ। एह् ब'रे दा आखरी म्हीना ऐ ते नमें ब'रे लेई ताने-बाने बुनना शुरू करी दिन्ने आं। इस्सै म्हीने नौसेना दिवस ते सशस्त्र बल झंडा दिवस बी मुल्ख मनांदा ऐ। असें सभनें गी पता ऐ जे 16 दिसंबर गी 1971 दे युद्ध दा स्वर्णिम जयंती ब'रा बी मुल्ख मना करदा ऐ। में इ'नें सभनें मौकें पर मुल्ख दे सुरक्षा बलें गी चेता करना, साढ़े दलेरें गी चेता करना ते खास तौर पर ऐसे दलेरें गी जन्म देने आह्ली वीर माताएं गी चेता करना। म्हेशा आह्ला लेखा इस बारी बी मिगी नमो ऐप पर, माई गोव पर तुं'दे सभनें दे केईं सारे सुझाऽ बी मिले न। तुसें लोकें मिगी अपने परोआर दा इक हिस्सा मनदे होई अपने जीवन दे सुख-दुख बी सांझे कीते न। एह्दे च केईं सारे नौजवान बी हैन, छात्र-छात्रा न। मिगी वाकई बड़ा खरा लगदा ऐ जे मन की बात दा साढ़ा एह् परोआर लगातार बड्डा ते होआ गै करदा ऐ, मन कन्नै बी जुड़ा करदा ऐ ते मकसद कन्नै बी जुड़ा करदा ऐ ते साढ़े गैह्रे हुंदे रिश्ते साढ़े अंदर लगातार सकारात्मकता दा इक प्रवाह प्रवाहित करा करदे न। मेरे प्यारे देशवासियो, मिगी सीतापुर दे ओजस्वी होरें लिखेआ ऐ जे अमृत महोत्सव कन्नै जुड़ी दियां चर्चा उ'नेंगी बड़ी पसंद आवा करदियां न। ओह् अपने दोस्तें दे कन्नै मन की बात सुनदे न ते स्वाधीनता संग्राम दे बारे च जेह्ड़ा बड़ा किश जानने दा, सिक्खने दा लगातार जतन करै करदे न। साथियो, अमृत महोत्सव सिक्खने दे कन्नै गै असेंगी देसै लेई किश करने दी बी प्रेरणा दिंदा ऐ। ते हून ते मुल्ख भरै च आम लोक होन जां सरकारां, पंचैत थमां लेइयै संसद तक्कर अमृत महोत्सव दी गूंज ऐ ते लगातार इस महोत्सव कन्नै जुड़े दे कार्यक्रमें दा सिलसिला चला करदा ऐ। नेहा गै इक दिलचस्प प्रोग्राम पिछले दिनें दिल्ली च होआ। आज़ादी की कहानी बच्चों की जुबानी कार्यक्रम च बच्चें आज़ादी दी लड़ाई कन्नै जुड़ी दियें गाथाएं गी पूरे मनोभाव कन्नै पेश कीता। खास गल्ल एह् बी रेही जे एह्दे च भारत दे कन्नै गै नेपाल, मॉरिशस, तंजानिया, न्यूजीलैंड ते फिजी दे विद्यार्थी बी शामल होए। साढ़े देसै दा महारत्न ONGC, ONGC बी किश बक्खरे तरीके कन्नै अमृत महोत्सव मना करदा ऐ। ONGC इ'नें दिनें ऑयल फील्ड्स च अपने विद्यार्थियें लेई स्टडी टूर दा आयोजन करा करदा ऐ। इ'नें दौरें च युवाएं गी ONGC दे ऑयल फील्ड ऑपरेशनें दी जानकारी दित्ती जा करदी ऐ। मकसद एह् ऐ जे साढ़े उभरदे इंजीनियर राष्ट्र निर्माण दे जतनें च पूरे जोश ते जुनून दे कन्नै हत्थ बटाई सकन। साथियो, आजादी च अपने जनजातीय समुदाय दे योगदान गी दिखदे होई मुल्ख ने जनजातीय गौरव सप्ताह बी मनाया ऐ। देसै दे बक्ख-बक्ख हिस्सें च एह्दे कन्नै जुड़े दे कार्यक्रम बी होए न। अंडमान निकोबार द्वीप समूह च जारवा ते औंगे ऐसे जनजातीय समुदाय दे लोकें अपनी संस्कृति दा जीवंत प्रदर्शन कीता। इक कमाल दा कम्म हिमाचल प्रदेश च ऊना दे सूक्ष्म लेखक राम कुमार जोशी जी होरें बी कीता ऐ। उ'नें डाक टिकटें पर गै, यानी इन्ने निक्के डाक टिकट पर नेताजी सुभाष चंद्र बोस ते साबका प्रधानमंत्री लाल बहादुर शास्त्री जी हुंदे अनोखे स्कैच बनाए न। हिंदी च लिखे राम शब्द पर उ'नें स्कैच त्यार कीते, जेह्दे च संक्षेप च दौनें महापुरुशें दी जीवनी गी बी उकेरेआ गेआ ऐ। मध्य प्रदेश दे कटनी थमां बी किश साथियें इक यादगार दास्तान गोई कार्यक्रम दी जानकारी दित्ती ऐ। एह्दे च रानी दुर्गावती दे अदम्य साहस ते बलिदान दी यादां ताजा कीतियां गेइयां न। नेहा गै इक कार्यक्रम काशी च होआ। गोस्वामी तुलसीदास, संत कबीर, संत रविदास, भारतेंदु हरिश्चंद्र, मुंशी प्रेमचंद ते जयशंकर प्रसाद जनेही महान विभूतियें दे सम्मान च त्र'ऊं दिनें दे महोत्सव दा आयोजन कीता गेआ। बक्खरे-बक्खरे कालखंड च इ'नें सभनें दी देसै दी जन जागृति च बड़ी बड्डी भूमिका रेही ऐ। तुसें गी ध्यान होग, मन की बात दे पिछले कार्यक्रमें दे दौरान में त्रै प्रतियोगिताएं दा जिक्र कीता हा, मुकाबलेबाजी दी गल्ल आखी ही। इक, देशभक्ति दे गीत लिखना, देशभक्ति कन्नै जुड़ी, आजादी दे आंदोलन कन्नै जुड़ी दियें घटनाएं दी रंगोली बनाना ते साढ़े बच्चें दे मनें च भव्य भारत दे सुखने जगाने आह्ली लोरी लिखी जा। मिगी मेद ऐ जे इ'नें प्रतियोगिताएं लेई बी तुस पक्क गै एंट्री बी भेजी चुके दे होगे, योजना बी बनाई चुके दे होगे ते अपने साथियें कन्नै चर्चा बी करी चुके दे होगे। मिगी मेद ऐ बधी-चढ़ियै हिंदुस्तान दे हर कोने च इस कार्यक्रम गी तुस पक्क गै अग्गें बधागे। मेरे प्यारे देशवासियो, इस चर्चा थमां हून में तुसें गी सिद्धे वृंदावन लेई चलना। वृंदावन दे बारे च आखेआ जंदा ऐ जे एह् भगवान दे प्रेम दा परतक्ख स्वरूप ऐ। साढ़े संतें बी आखेआ ऐ, "यह आसा धरी चित्त में, यह आसा धरी चित्त में, कहत जथा मति मोर, वृंदावन सुख रंग को, वृंदावन सुख रंग को, काहू ना पायो और।" यानी वृंदावन दी महिमा अस सब्भै अपनी-अपनी समर्थ स्हाबै आखने जरूर आं, पर वृंदावन दा जेह्ड़ा सुख ऐ, इत्थें दा जेह्ड़ा रस ऐ, ओह्दा अंत कोई निं पाई सकदा। ओह् ते असीम ऐ। तां गै ते वृंदावन दुनिया भरै दे लोकें गी अपनी बक्खी आकर्शित करदा रेहा ऐ। एह्दी छाप तुसें गी दुनिया दे कोने-कोने च मिली जाग। पच्छमी आस्ट्रेलिया च इक शैह्र ऐ पर्थ। क्रिकेट प्रेमी लोक इस जगत कन्नै खरी चाल्ली वाकिफ होङन, की जे पर्थ च अक्सर क्रिकेट मैच होंदे रौंह्दे न। पर्थ च इक सैक्रेड इंडिया गैलरी, इस नांऽ कन्नै इक आर्ट गैलरी बी ऐ। एह् गैलरी स्वान वैली दे इक खूबसूरत इलाके च बनाई गेई ऐ ते एह् आस्ट्रेलिया दी इक बसनीक जगत तारिणी दासी जी हुंदे जतनें दा नतीजा ऐ। जगत तारिणी जी उ'आं ते हैन आस्ट्रेलिया दियां, जन्म बी उत्थै होआ, लालन-पालन बी उत्थै होआ, पर 13 ब'रें थमां बी मता समां वृंदावन च आइयै उ'नें बिताया। उं'दा आखना ऐ जे ओह् आस्ट्रेलिया परतोई ते गेइयां, अपने मुल्ख वापस ते गेइयां, पर ओह् कदें बी वृंदावन गी भुल्ली निं सकियां। इस करियै उ'नें वृंदावन ते ओह्दे आध्यात्मिक भाव कन्नै जुड़ने आस्तै आस्ट्रेलिया च गै वृंदावन खड़ा करी दित्ता। अपनी कला गी गै इक माध्यम बनाइयै इक अद्भुत वृंदावन उ'नें बनाई लैता। इत्थै औने आह्ले लोकें गी केई चाल्ली दी कलाकृतियें गी दिक्खने दा मौका मिलदा ऐ। उ'नेंगी भारत दे सभनें शा मशहूर तीर्थ स्थलें वृंदावन, नवाद्वीप ते जगन्नाथपुरी दी परंपरा ते संस्कृति दी झलक दिक्खने गी मिलदी ऐ। इत्थै भगवान कृष्ण हुंदे जीवन कन्नै जुड़ी दियां केई कलाकृतियां बी प्रदर्शित कीतियां गेइयां न। इक कलाकृति ऐसी बी ऐ जेह्दे च भगवान कृष्ण होरें गोवर्धन पर्वत गी अपनी निक्की उंगली पर चुक्कियै रक्खे दा ऐ, जेह्दे हेठ वृंदावन दे लोक आसरमा लेइयै खड़ोते दे न। जगत तारिणी जी हुंदा एह् अनोखा जतन वाकई असेंगी कृष्ण भक्ति दी शक्ति दा दर्शन करोआंदा ऐ। में उ'नेंगी इस जतन लेई मतियां-मतियां शुभकामनां दिन्ना। मेरे प्यारे देशवासियो, हुनै में आस्ट्रेलिया दे पर्थ च बने दे वृंदावन दे विशे च गल्ल करा करदा हा। एह् बी इक दिलचस्प इतिहास ऐ जे आस्ट्रेलिया दा इक रिश्ता साढ़े बुंदेलखंड दे झांसी कन्नै बी ऐ। दरअसल, झांसी दी रानी लक्ष्मीबाई जिसलै ईस्ट इंडिया कंपनी दे खलाफ कनूनी लड़ाई लड़ा करदी ही, तां उं'दे वकील हे जॉन लैंग। जॉन लैंग मूल रूप कन्नै आस्ट्रेलिया दे गै रौह्ने आह्ले हे। भारत च रेहियै उ'नें रानी लक्ष्मीबाई दा मुकदमा लड़ेआ हा। साढ़ी आजादी दी लड़ाई च झांसी ते बुंदेलखंड दा किन्ना बड्डा योगदान ऐ, एह् अस सब्भै जानने आं। इत्थें रानी लक्ष्मीबाई ते झलकारी बाई जनेही वीरांगना बी होइयां ते मेजर ध्यानचंद जनेह् खेल रत्न बी इस इलाके ने देसै गी दित्ते न। साथियो, वीरता छड़ी युद्ध दे मैदान च गै दस्सी जा, ऐसा जरूरी नेईं होंदा। वीरता जिसलै इक व्रत बनी जंदी ऐ ते ओह्दा विस्तार होंदा ऐ, तां हर इलाके च नेकां कम्म सिद्ध होन लगी पौंदे न। मिगी ऐसी गै वीरता दे बारे च श्रीमती ज्योत्सना होरें चिट्ठी लिखियै दस्सेआ ऐ। जालौन च इक पारंपरिक नदी ही, नून नदी। नून इत्थै दे करसानें लेई पानी दा प्रमुख स्रोत होंदी ही, पर बल्लें-बल्लें नून नदी लुप्त होने दी कगार पर पुज्जी गेई। जेह्ड़ा बिंद हारा अस्तित्व इस नदी दा बचे दा हा, ओह्दे च ओह् नाले च तब्दील होआ करदी ही। एह्दे कन्नै करसानें लेई सिंचाई दा बी संकट खड़ा होई गेआ हा। जालौन दे लोकें इस स्थिति गी बदलने दा बीड़ा चुक्केआ। इस्सै ब'रै मार्च च एह्दे आस्तै इक कमेटी बनाई गेई। हजारां ग्रामीण ते मकामी लोक अपने आप उत्साह कन्नै इस अभियान कन्नै जुड़े। इत्थें दी पंचैतें ग्रामीणें दे कन्नै मिलियै कम्म करना शुरू कीता ते अज्ज इन्ने घट्ट समें च ते बड़ी घट्ट लागत च एह् नदी फ्ही जीवित होई गेई ऐ। किन्ने गै करसानें गी एह्दा लाह् होआ करदा ऐ। युद्ध दे मैदान थमां बक्ख दलेरी दी एह् मसाल साढ़े देशवासियें दी संकल्प शक्ति गी दसदी ऐ ते इब्बी दसदी ऐ जे जेकर अस निश्चय करी लैचै तां किश बी नामुमकिन नेईं ऐ। ते तां गै ते में आखना, सबका प्रयास। मेरे प्यारे देशवासियो, जिसलै अस कुदरत दा संरक्षण करने आं तां बदले च कुदरत असेंगी बी संरक्षण ते सुरक्षा दिंदी ऐ। इस गल्ल गी अस अपने निजी जीवन च बी अनुभव करने आं ते ऐसी गै इक मिसाल तमिलनाडु दे लोकें व्यापक स्तर पर पेश कीती ऐ। एह् मिसाल ऐ तमिलनाडु दे तुत्तुकुड़ी जिले दी। अस जानने आं जे समुंदरी कंढे आह्ले इलाके च केईं बारी जिमीं दे डुब्बने दा खतरा रौंह्दा ऐ। तुत्तुकुड़ी च बी केईं लौह्के आइलैंड ते टापू ऐसे हे जिं'दे समुंदरै च डुब्बने दा खतरा बधा करदा हा। इत्थें दे लोकें ते माहिरें इस कुदरती आपदा दा बचाऽ कुदरत दे राहें गै तुप्पेआ। एह् लोक हून इ'नें टापुएं पर पालमेरा दे दरख्त ला करदे न। एह् दरख्त चक्रवातें ते तूफानें च बी खड़ोते रौंह्दे न ते जिमीं गी सुरक्षा दिंदे न। इं'दे कन्नै हून इस इलाके गी बचाने दा इक नमां भरोसा पैदा होआ ऐ। साथियो, कुदरत थमां साढ़े लेई खतरा तदूं गै पैदा होंदा ऐ जिसलै अस ओह्दे संतुलन गी बगाड़ने आं जां ओह्दी पवित्रता नश्ट करने आं। कुदरत मां आह्ला लेखा साढ़ा पालन बी करदी ऐ ते साढ़ी दुनिया च नमें-नमें रंग बी भरदी ऐ। हून में सोशल मीडिया पर दिक्खा करदा हा, मेघालय च इक फ्लाइंग बोट दी तस्वीर बड़ी वायरल होआ करदी ऐ। पैह्ली गै नजर च एह् तस्वीर असेंगी आकर्शित करदी ऐ। तुं'दे चा बी मते सारे लोकें इसी ऑनलाइन पक्क गै दिक्खेआ होग। हवा च तैरदी इस किश्ती गी जिसलै अस नेड़े थमां दिक्खने आं, तां उसलै असेंगी पता चलदा ऐ जे एह् ते नदी दे पानी च चलै करदी ऐ। नदी दा पानी इन्ना साफ ऐ जे असेंगी ओह्दा तल लभदा ऐ ते किश्ती हवा च तैरदी जनेही लग्गन लगी पौंदी ऐ। साढ़े देसै च नेकां राज्य न, नेकां इलाके न जित्थूं दे लोकें अपनी कुदरती विरासत दे रंगें गी संजोइयै रक्खे दा ऐ। इ'नें लोकें कुदरत दे कन्नै मिलियै रौह्ने दी जीवन शैली अज्ज बी जींदी रक्खी दी ऐ। एह् साढ़े सभनें लेई बी प्रेरणा ऐ। साढ़े आलै-दुआलै जेह्ड़े बी कुदरती संसाधन न, अस उ'नेंगी बचाचै, उ'नेंगी परतियै उं'दा असल रूप वापस देचै। एह्दे च साढ़ा सभनें दा हित ऐ, जग दा हित ऐ। मेरे प्यारे देशवासियो, सरकार जिसलै योजना बनांदी ऐ, बजट खर्च करदी ऐ, बेल्लै सिर परियोजनाएं गी सबूरा करदी ऐ, तां लोकें गी लगदा ऐ जे ओह् कम्म करै करदी ऐ। पर सरकार दे नेकां कम्में च, विकास दी नेकां योजनाएं दे बिच मनुक्खी संवेदनाएं कन्नै जुड़ी दियां गल्लां सदा इक बक्खरा सुख दिंदियां न। सरकार दे जतनें कन्नै, सरकार दी योजनाएं कन्नै कि'यां कोई जीवन बदलेआ, उस बदले दे जीवन दा तजर्बा केह् ऐ, जिसलै एह् सुनने आं तां अस बी संवेदनाएं कन्नै भरोची जन्ने आं। एह् मनै गी संदोख बी दिंदा ऐ ते उस योजना गी लोकें तगर पजाने दी प्रेरणा बी दिंदा ऐ। इक चाल्ली कन्नै एह् स्वांता सुखाए गै ते ऐ। ते इस करियै अज्ज मन की बात च साढ़े कन्नै द'ऊं ऐसे गै साथी बी जुड़ा करदे न, जेह्ड़े अपने हौसले कन्नै इक नमां जीवन जित्तियै आए न। इ'नें आयुष्मान भारत योजना दी मदाद कन्नै अपना इलाज करोआया ते इक नमीं जिंदगी दी शुरुआत कीती ऐ। साढ़े पैह्ले साथी न राजेश कुमार प्रजापति, जि'नेंगी दिल दे रोग दी बमारी, हार्ट दी समस्या ही। ते आओ, राजेश जी हुंदे कन्नै गल्ल करने आं। राजेश जी, नमस्ते। नमस्ते सर, नमस्ते। तुं'दी, राजेश जी, बमारी केह् ही? फ्ही कुसै डाक्टरै कोल गे होगे, मिगी बिंद समझाओ। मकामी डाक्टरै ने आखेआ होग, फ्ही कुसै होर डाक्टर कोल गे होगे, फ्ही तुस फैसला नेईं करदे होगे जां करदे होगे, केह्-केह् होंदा हा? जी, मिगी दिलै च समस्या सर I गेई ही। मेरे सीने च जलन होंदी ही सर। फ्ही में डाक्टर गी दस्सेआ। डाक्टर ने पैह्लें ते दस्सेआ, "होई सकदा ऐ पुत्तर, तुगी एसिड होग।" तां में काफी दिन एसिड दी दवाई कराई। ओह्दे कन्नै जेल्लै मिगी फायदा नेईं होआ, फ्ही डाक्टर कपूर गी दस्सेआ, तां उ'नें आखेआ, "पुत्तर, तेरे जेह्ड़े लक्षण न, ओह्दे कन्नै एंजियोग्राफी कन्नै पता चलोग।" फ्ही उ'नें रेफर कीता मिगी श्री राम मूर्ति च। फ्ही मिले अस अमरेश अग्रवाल जी हुंदे कन्नै, तां उ'नें मेरी एंजियोग्राफी कीती। फ्ही उ'नें दस्सेआ जे पुत्तर, एह् ते तेरी नस ब्लाक होई दी ऐ। तां असें आखेआ, "सर, एह्दे च किन्ना खर्चा होग?" तां उ'नें आखेआ, "कार्ड ऐ आयुष्मान आह्ला, जेह्ड़ा प्रधानमंत्री होरें बनाई दित्ता।" तां असें आखेआ, "सर, साढ़े कश ऐ।" तां उ'नें मेरा ओह् कार्ड लैता ते मेरा सारा इलाज उस्सै कार्ड कन्नै होआ ऐ। सर, ते जेह्ड़ा तुसें बनाया ऐ कार्ड, एह् बड़े गै खरे तरीके कन्नै ते असें गरीब आदमियें लेई बड़ी स्हूलत ऐ एह्दे कन्नै। ते तुं'दा कि'यां में धन्नवाद करां? तुस करदे केह् ओ, राजेश जी? सर, में इस बेल्लै ते प्राइवेट नौकरी करना, सर। ते उम्र किन्नी ऐ तुं'दी? मेरी 49 ब'रे ऐ, सर। इन्नी लौह्की उमरी च तुसें गी दिलै दी तकलीफ होई गेई? हां जी, सर। केह् दस्सेआ हून? तुं'दे परोआर च बी पिता होरें गी जां कुसै माता होरें गी जां इस चाल्ली दा पैह्लें रेहा ऐ क्या? नेईं सर, कुसै गी नेईं हा सर। एह् पैह्लें मेरे कन्नै गै होआ ऐ। एह् आयुष्मान कार्ड, भारत सरकार एह् कार्ड दिंदी ऐ, गरीबें लेई बड़ी बड्डी योजना ऐ, तां एह् तुसें गी पता कि'यां चलेआ? सर, एह् ते इन्नी बड्डी योजना ऐ, गरीब आदमी गी बड़ा एह्दे कन्नै फायदा मिलदा ऐ ते इन्ने खुश न सर। असें ते अस्पताल च दिक्खेआ जे इस कार्ड कन्नै किन्ने लोकें गी स्हूलत मिलदी ऐ। जिसलै डाक्टर गी आखदा ऐ, "कार्ड मेरे कोल ऐ सर," तां डाक्टर आखदा ऐ, "ठीक, ओह् कार्ड लेई आओ, में उस्सै कार्ड कन्नै तुं'दा इलाज करी देङ।" अच्छा, कार्ड नेईं होंदा तां तुसें गी किन्ना खर्चा दस्सेआ हा डाक्टर ने? डाक्टर साहब ने आखेआ हा, "पुत्तर, एह्दे च बड़ा मता खर्चा होग। पुत्तर, जेकर कार्ड नेईं होग तां?" में आखेआ, "सर, कार्ड ते ऐ मेरे कोल।" तां उ'नें आखेआ, "तुरत तुस दस्सो।" तां असें तुरत दस्सेआ। उस्सै कार्ड कन्नै सारा इलाज मेरा कीता गेआ। मेरा इक पैसा नेईं खर्च होआ। सारी दवाइयां बी उस्सै कार्ड कन्नै मिली गेइयां न। तां राजेश जी, तुसें गी एल्लै संदोख ऐ, तबीयत ठीक ऐ? जी सर, तुं'दा मता-मता धन्नवाद सर। तुं'दी उमर बी इन्नी लम्मी होऐ जे म्हेशां सत्ता च गै र'वो। ते साढ़े परिवार दे लोक बी तुं'दे थमां इन्ने खुश न, केह् दसचै तुसें गी। राजेश जी, तुस मिगी सत्ता च रौह्ने दियां शुभकामनां नेईं देओ। में अज्ज बी सत्ता च नेईं आं ते भविक्ख च बी सत्ता च जाना नेईं चाह्न्नां। में छड़ा सेवा च रौह्ना चाह्न्नां। मेरे लेई एह् औह्दा, एह् प्रधानमंत्री, सारी चीजां, एह् सत्ता आस्तै गै नेईं भ्रा, सेवा आस्तै न। सेवा गै ते चाहिदी असें लोकें गी, होर केह्? दिक्खो, गरीबें आस्तै एह् आयुष्मान भारत योजना, एह् अपने आपै च जी सर, बड़ी बधिया चीज ऐ। पर दिक्खो राजेश जी, तुस साढ़ा इक कम्म करो, करगे? जी, बिल्कुल करगे सर। दिक्खो, होंदा केह् ऐ जे लोकें गी एह्दा पता नेईं होंदा ऐ। तुस इक जिम्मेदारी नभाओ। नेह् जिन्ने गरीब परोआर न तुं'दे आलै-दुआलै, उ'नेंगी अपनी एह् कि'यां तुसेंगी लाह् होआ, कि'यां मदाद मिली, एह् दस्सो। बिल्कुल दसगे सर। ते उ'नेंगी आखेओ जे ओह् बी ऐसा कार्ड बनोआई लैन, तां जे परोआर च पता नेईं कुसलै केह् मुसीबत आई जा ते अज्ज गरीब दोआई दे कारण परेशान र'वै, एह् ते ठीक नेईं ऐ। हून पैसें दे कारण ओह् दोआई नेईं लै जां बमारी दा उपाऽ नेईं करै, तां एह् बी बड़ी चैंता दा विशे ऐ। ते गरीब गी ते केह् होंदा ऐ, जि'यां तुसें गी एह् दिल दी समस्या होई, तां किन्ने म्हीने तगर तुस कम्म गै नेईं करी सके होगे। में ते 10 कदम नेईं टुरी पांदा हा, पौड़ी नेईं चढ़ी पांदा हा सर। बस, तां तुस राजेश जी मेरे इक खरे साथी बनियै जिन्ने गरीबें गी तुस एह् आयुष्मान भारत योजना दे सरबंधै च समझाई सकदे ओ, उ'आं बमार लोकें दी मदाद करी सकदे ओ। दिक्खो, तुसें गी बी संदोख होग ते मिगी बी बड़ी खुशी होग जे चलो, इक राजेश जी हुंदी तबीयत ते ठीक होई, पर राजेश जी होरें सैकड़ें लोकें दी तबीयत ठीक करोआई दित्ती। एह् आयुष्मान भारत योजना, एह् गरीबें आस्तै ऐ, मझाटले तबके आस्तै ऐ, आम परोआरें आस्तै ऐ, तां घर-घर इस गल्ल गी पजाओ तुस। बिल्कुल पजागे सर। अस ते उत्थै 3 दिन रुके ना अस्पताला च सर, तां बचारे बड़े लोक औन। सब्भै सुविधां उ'नेंगी दस्सियां, कार्ड होग तां मुफ्त च होई जाग। चलो राजेश जी, तुस अपने आपै गी सेह्तमंद रक्खो, बिंद शरीर दी चिंता करो, बच्चे दी चिंता करो ते बड़ी तरक्की करो। मेरी मतियां-मतियां शुभकामनां न तुसें गी। साथियो, असें राजेश जी हुंदियां गल्लां सुनियां। आओ, हून साढ़े कन्नै सुखदेवी जी जुड़ा करदियां न। गोडें दी समस्या ने उ'नेंगी बड़ा परेशान करी दित्ता हा। आओ, अस सुखदेवी जी हुंदे थमां पैह्लें उं'दे दुख दी गल्ल सुनने आं ते फ्ही सुख कि'यां आया, ओह् समझने आं। सुखदेवी जी, नमस्ते। तुस कुत्थुआं बोल्ला करदियां ओ? दानदपरा थमां। कुत्थै पौंदा ऐ? मथुरा च। मथुरा च। फ्ही ते सुखदेवी जी, तुसें गी नमस्ते बी आखना ऐ ते कन्नै-कन्नै राधे राधे बी आखना होग। हां, राधे राधे। अच्छा, असें सुनेआ ऐ जे तुसें गी तकलीफ होई ही, तुं'दा कोई ऑपरेशन होआ, बिंद दसगे जे केह् गल्ल ऐ? हां, मेरा गोडा खराब होई गेआ हा, तां ऑपरेशन होआ ऐ मेरा प्रयाग अस्पतालै च। तुं'दी उम्र किन्नी ऐ सुखदेवी जी? उम्र 40 ब'रे। 40 ब'रे ते सुखदेव नांऽ, ते सुखदेवी गी बमारी होई गेई। बमारी ते मिगी 15-16 ब'रे थमां गै लग्गी गेई ही। ओ बाप रे, इन्नी लौह्की उमरी च गोडे तुं'दे खराब होई गे। ओह् गठिया बाई बोलदे ना जेह्ड़ा, जोड़ें च पीड़ कन्नै गोडा खराब होई गेआ मेरा। तां 16 ब'रें थमां 40 ब'रें दी उमरी तगर तुसें एह्दा इलाज गै निं करोआया? नेईं, करोआया हा। पीड़ आह्ली दवाई खंदे रेह्, निक्के-मुट्टे डाक्टरें ते इ'यां देसी दवाई ऐ, नेही दवाई ऐ, झोला छाप डाक्टरें थमां ते गोडा चली निं सकेआ, खराब होई गेआ। 1-2 किलोमीटर पैदल टुरी में तां गोडा खराब होई गेआ मेरा। तां सुखदेवी जी, ऑपरेशन दा विचार कि'यां आया? ओह्दे पैसें दा केह् प्रबंधन कीता? कि'यां बनेआ एह् सब? में ओह् आयुष्मान कार्ड कन्नै इलाज कराया ऐ। तां तुसें गी आयुष्मान कार्ड थ्होई गेआ? हां। ते आयुष्मान कार्ड कन्नै गरीबें गी मुफ्त च इलाज होंदा ऐ, एह् पता हा? स्कूल च मीटिंग होआ करदी ही, उत्थुआं मेरे घरै आह्ले गी पता लग्गा तां कार्ड बनवाया मेरे नांऽ कन्नै। हां। फ्ही लाज करवाया कार्ड कन्नै ते में कोई पैसा निं लाया। कार्ड कन्नै गै लाज होआ ऐ मेरा। बड़ा बधिया लाज होआ ऐ। अच्छा, डाक्टर ने पैह्ले जेकर कार्ड नेईं होंदा तां किन्ना खर्चा दसदे हे? 2.5 लक्ख रपेऽ, 3 लक्ख रपेऽ, 6-7 ब'रें थमां पेदी आं खट्टा पर। एह् आखदी ही जे परमात्मा मिगी लेई जा तूं, में नेईं जीना। 6-7 ब'रें थमां खट्टा पर ही? तौबा, तौबा। हां। ओहो। बिल्कुल ठोआ बठोआ नहा जंदा। तां हून तुं'दा गोड्डा पैह्ले थमां खरा होआ ऐ? में बड़ा घुम्मनी आं, फिरनी आं, रसोई दा कम्म करनी आं, घरै दा कम्म करनी आं, बच्चें गी रुट्टी बनाइयै दिन्नी आं। तां मतलब आयुष्मान भारत दे कार्ड ने तुसेंगी सच्चें आयुष्मान बनाई दित्ता। मता मता धन्नवाद, तुं'दी योजना दी वजह करी ठीक होई गेई, अपने पैरें पर खड़ी होई गेई। तां हून ते बच्चें गी बी नंद औंदा होग? हां जी, बच्चें गी ते बड़ी गै परेशानी होंदी ही। हून मां परेशान ऐ तां बच्चा बी परेशान ऐ। दिक्खो, साढ़े जीवन च सभनें शा बड्डा सुख साढ़ी सेह्त गै होंदी ऐ। एह् सुखी जीवन सभनें गी मिलै, इ'यै आयुष्मान भारत दी भावना ऐ। चलो सुखदेवी जी, मेरी तुसें सभनें गी मतियां-मतियां शुभकामनां। फ्ही इक बारी तुसें गी राधे राधे। राधे राधे, नमस्ते। मेरे प्यारे देशवासियो, युवाएं कन्नै समृद्ध हर मुल्ख च त्रै चीजां बड़ा मायने रखदियां न। हून उ'ऐ ते कदें-कदें युवा दी सच्ची पंछान बनी जंदी ऐ। पैह्ली चीज ऐ विचार ते नमियां काढां, दूई ऐ जोखिम लैने दा जज्बा ते त्री ऐ can do spirit, यानी कुसै बी कम्म गी पूरा करने दी जिद्द, भामें हालात किन्ने बी माड़े की नेईं होन। जिसलै एह् त्रौनें चीजां आपूं च मिलदियां न तां बड़े बड्डे नतीजे मिलदे न, चमत्कार होई जंदे न। अजकल अस चारै बक्खी सुनने आं, स्टार्टअप, स्टार्टअप, स्टार्टअप। स्हेई गल्ल ऐ, एह् स्टार्टअप दा युग ऐ ते इब्बी स्हेई ऐ जे स्टार्टअप दी दुनिया च अज्ज भारत दुनिया च इक चाल्ली कन्नै नेतृत्व करा करदा ऐ। साल दर साल स्टार्टअप गी रिकार्ड निवेश मिला करदा ऐ। एह् खेतर बड़ी तेज रफ्तार कन्नै अग्गें बधा करदा ऐ। इत्थें तगर जे देसै दे लौह्के-लौह्के शैह्रें च बी स्टार्टअप दी पुज्ज बधी ऐ। अज्जकल यूनिकॉर्न लफ्ज बड़ी चर्चा च ऐ। तुसें सभनें एह्दे बारे च सुने दा होग। यूनिकॉर्न इक ऐसा स्टार्टअप होंदा ऐ जेह्दा मूल्यांकन घट्ट कोला घट्ट 1 बिलियन डालर होंदा ऐ, यानी करीब-करीब 7000 करोड़ रपेऽ थमां बद्ध। साथियो, ब'रा 2015 तगर देसै च बमुश्किल नौ जां 10 यूनिकॉर्न होंदे हे। तुसें गी जानियै बड़ी खुशी होग जे हून यूनिकॉर्न दी दुनिया च बी भारत तेज उड़ान भरा करदा ऐ। इक रिपोर्ट दे मताबक, इस्सै ब'रै इक बड्डी तब्दीली आई ऐ। छड़े 10 म्हीनें च गै भारत च हर 10 दिन च इक यूनिकॉर्न बनेआ ऐ। इस करियै बी बड्डी गल्ल ऐ की जे साढ़े युवाएं एह् कामयाबी कोरोना महामारी दे दरम्यान हासल कीती ऐ। अज्ज भारत च 70 थमां मते यूनिकॉर्न होई चुके दे न, यानी 70 थमां मते स्टार्टअप ऐसे न जेह्ड़े 1 बिलियन थमां मते दे मूल्यांकन गी पार करी गेदे न। साथियो, स्टार्टअप दी कामयाबी दे कारण हर कुसै दा उस पर ध्यान गेआ ऐ ते जिस चाल्ली कन्नै मुल्ख थमां, विदेश थमां, निवेशकें थमां उसी समर्थन मिला करदा ऐ, शायद किश ब'रै पैह्लै ओह्दी कोई कल्पना बी नेईं करी सकदा हा। साथियो, स्टार्टअप दे राहें भारती युवा वैश्विक समस्याएं दे हल च बी अपना योगदान देआ करदे न। अज्ज अस इक युवा मयूर पाटिल कन्नै गल्ल करगे। उ'नें अपने दोस्तें दे कन्नै मिलियै प्रदूषण दी समस्या दा हल कड्ढने दा जतन कीता ऐ। मयूर जी, नमस्ते। नमस्ते सर जी। मयूर जी, केह् हाल ऐ तुं'दा? बस बधिया सर, तुं'दा केह् हाल ऐ? में बड़ा खुश आं। अच्छा, मिगी दस्सो जे अज्ज तुस किश स्टार्टअप दी दुनिया च ओ। हां जी। ते वेस्ट चा बैस्ट बी करा करदे ओ। हां जी। पर्यावरण दा बी करा करदे ओ। बिंद मिगी अपने बारे दस्सो, अपने कम्म दे बारे दस्सो ते इस कम्म दे पिच्छें तुसें गी विचार कुत्थुआं आया? सर, जिसलै कालजा च हा, उसलै गै मेरे कोल मोटरसाइकल हा, जेह्दा माइलेज बड़ा घट्ट हा ते ओह् धुआं बड़ा मता छोड़दा हा। ओह् टू स्ट्रोक मोटरसाइकल हा, तां धुआं घट्ट करने लेई ते ओह्दा माइलेज बिंद बधाने आस्तै में कोशश चालू कीती ही। किश 2011-12 च ते एह्दा में करीब-करीब 62 किलोमीटर फी लीटर तक्कर माइलेज बधाई दित्ता हा। तां उत्थुआं मिगी एह् प्रेरणा मिली जे किश ऐसी चीज बनाचै जेह्दा बड्डे पमाने पर उत्पादन करी सकने आं, तां बाकी बड़े सारे लोकें गी ओह्दा फायदा होग। तां 2017-18 च असें लोकें ओह्दी तकनीक विकसित कीती ते रीजनल ट्रांसपोर्ट कारपोरेशन च असें लोकें 10 बस्सें च ओह् इस्तेमाल कीता। ओह्दे नतीजे दी जांच करने लेई ते करीब-करीब असें लोकें ओह्दा 40% उत्सर्जन ओह्दा घट्ट करी दित्ता बस्सें च। हून एह् टैक्नालजी जेह्ड़ी तुसें खोजी ऐ, ओह्दा पेटेंट बगैरा करवाई लैता? हां जी, पेटेंट होई गेआ ऐ। एह् ब'रे च असेंगी पेटेंट मंजूर होई आई गेआ ऐ। होर अग्गें इसगी बधाने दी केह् योजना ऐ तुं'दी? किस चाल्ली कन्नै करा करदे ओ? जि'यां बस दा रिजल्ट आई गेआ, ओह्दियां बी सारी चीजां बाह्र आई गेइयां होङन, तां अग्गें केह् सोचा करदे ओ? सर, स्टार्टअप इंडिया दे अंदर नीति आयोग थमां अटल न्यू इंडिया चैलेंज जेह्ड़ा ऐ, उत्थुआं असेंगी ग्रांट मिली ते उस ग्रांट दे आधार उप्पर असें लोकें हुनै फैक्टरी चालू कीती, जित्थै अस एयर फिल्टर त्यार करी सकने आं। तां भारत सरकार दी तरफा किन्नी ग्रांट मिली तुसेंगी? 90 लक्ख। 90 लक्ख? हां जी। ते ओह्दे कन्नै तुं'दा कम्म चली पेआ? हां, इसलै ते चालू होई गेआ ऐ, प्रक्रिया च न। तुस किन्ने दोस्त मिलियै करा करदे ओ एह् सब? अस लोक चार लोक आं, सर। ते चारै पैह्लें कन्नै गै पढ़दे हे ते ओह्दे चा गै तुसेंगी इक विचार आया अग्गें बधने दा? हां जी, हां जी। अस कालजा च गै हे ते कालज च असें लोकें एह् सब सोचेआ ते एह् मेरा विचार हा जे मेरे मोटरसाइकल दा घट्टो-घट्ट प्रदूशन घट्ट होई जा ते एवरेज बधी जा। अच्छा, प्रदूशन घट्ट करने आं, माइलेज बधाने आं, तां औसत खर्चा किन्ना बचदा होग? सर, मोटरसाइकल उप्पर असें लोकें टैस्ट कीता, ओह्दी माइलेज ही 25 किलोमीटर फी लीटर। ओह् असें लोकें बधाई दित्ती 39 किलोमीटर फी लीटर। तां करीब-करीब 14 किलोमीटर दा फायदा होआ ते ओह्दे चा 40% दा कार्बन उत्सर्जन घट्ट होई गेआ। ते जिसलै बस्सै पर कीता रीजनल ट्रांसपोर्ट कारपोरेशन ने, तां उत्थै 10% ईंधन दी क्षमता च बाद्धा होआ ते ओह्दे चा बी 35-40% उत्सर्जन घट्ट होई गेआ। मयूर जी, मिगी बड़ा खरा लग्गा तुं'दे कन्नै गल्ल करियै ते अपने साथियें गी बी मेरी तरफा बधाई देओ जे कालेज जीवन च अपनी जेह्ड़ी समस्या ही, उस समस्या दा हल बी तुसें तुप्पेआ ते हून उस हल चा जेह्ड़ा रस्ता चुनेआ, उसने पर्यावरण दी समस्या गी हल करने लेई तुसें बीड़ा चुक्केआ। ते एह् साढ़े देसै दे युवाएं दी एह् समर्थ गै ऐ जे कोई बी बड्डी चुनौती ठुआई लैंदे न ते रस्ते तुप्पा करदे न। मेरी तरफा तुसें गी मतियां-मतियां शुभकामनां न। मता-मता धन्नवाद। धन्नवाद सर, धन्नवाद। साथियो, किश ब'रे पैह्लें जेकर कोई आखदा हा जे ओह् बपार करना चांह्दा ऐ जां इक कोई नमीं कंपनी शुरू करना चांह्दा ऐ, उसलै परोआर दे बड्डे बजुर्ग दा जवाब होंदा हा जे तूं नौकरी की निं करना चांह्दा? नौकरी करना भाई, भाई नौकरी च सिक्योरिटी होंदी ऐ, तनखाह् होंदी ऐ, झंझट बी घट्ट होंदा ऐ। पर अज्ज जेकर कोई अपनी कंपनी शुरू करना चांह्दा ऐ, तां ओह्दे आले-दुआले दे सब्भै लोक बड़े उत्साहित होंदे न ते एह्दे च ओह्दा पूरा समर्थन बी करदे न। साथियो, भारत दी विकास गाथा दा एह् म्हत्तवपूर्ण मोड़ ऐ, जित्थै हून लोक छड़े नौकरी मंगने आह्ला बनने दा सुखना नेईं दिक्खा करदे, सगुआं नौकरियां कायम करने आह्ले बी बना करदे न। एह्दे कन्नै विश्व मंच पर भारत दी स्थिति होर मजबूत बनोग। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज मन की बात च असें अमृत महोत्सव दी गल्ल कीती। अमृत काल च कि'यां साढ़े देशवासी नमें-नमें संकल्पें गी पूरा करा करदे न, एह्दी चर्चा कीती। ते कन्नै गै दिसंबर म्हीने च सेना दे शौर्य कन्नै जुड़े दे मौकें दा बी जिक्र कीता। दिसंबर म्हीने च गै इक होर बड्डा दिन साढ़े सामनै औंदा ऐ, जेह्दे थमां अस प्रेरणा लैन्ने आं। एह् दिन ऐ 6 दिसंबर गी बाबा साहेब अंबेडकर हुंदी पुण्यतिथि दा। बाबा साहेब होरें अपना पूरा जीवन मुल्ख ते समाज आस्तै अपनी जिम्मेदारियें गी पूरा करने लेई समर्पित कीता हा। अस देशवासी एह् कदें नेईं भुलचै जे साढ़े संविधान दी बी मूल भावना, साढ़ा संविधान असें सभनें देशवासियें थमां अपनी-अपनी जिम्मेदारियें गी पूरा करने दी मेद करदा ऐ। तां आओ, अस बी संकल्प लैचै जे अमृत महोत्सव च अस जिम्मेदारियें गी पूरी निश्ठा कन्नै नभाने दी कोशश करगे। इ'यै बाबा साहेब हुंदे लेई साढ़ी सच्ची श्रद्धांजलि होग। साथियो, हून अस दिसंबर म्हीने च दाखल होआ करने आं। स्वाभाविक ऐ, अगली मन की बात 2021 दी इस ब'रे दी आखरी मन की बात होग। 2022 च फ्ही यात्रा शुरू करगे ते में, हां, तुं'दे थमां केई सारे सुझाएं दी मेद करदा गै रौह्न्नां, करदा रौह्गा। तुस इस ब'रे गी कि'यां विदा करा करदे ओ, नमें ब'रे च केह् किश करने आह्ले ओ, एह् बी पक्क गै दस्सो। ते हां, एह् कदें नेईं भुल्लो, कोरोना अजें गेआ नेईं ऐ। सावधानी बरतना साढ़ी सभनें दी जिम्मेदारी ऐ। मता-मता धन्नवाद।